जय जोहार संगवारी हो। तो आज मैं तुकेंद्र छत्तीसगढ़िया के चैनल से पूरा आठ शॉर्ट वीडियो लेके आया हूँ। शॉर्ट वीडियो के कोलाज है। तो चलो वीडियो शुरू करथन। वीडियो के ओरिजिनल लिंक तो नहीं बोल सकों, चैनल के ओरिजिनल नाम के लिंक मैं डाल दूँ डिस्क्रिप्शन में। और वीडियो इतना सारा है तो काला कितना सारा लिंक डालूँ। तो चलो वीडियो शुरू करथन। वीडियो में लास्ट तक बने रहना, कारण कि तुकेंद्र छत्तीसगढ़िया के वीडियो वैसे भी तुमन ला बहुत पसंद आथे। तो वीडियो पसंद आए तो लाइक जरूर कर लेना। चलो वीडियो शुरू करथन। तो ये रही पहला वीडियो। तो शादी फिक्स हो गई, लड़का मन तोर पसंद कर डारिस। एकदम नया वीडियो है ये। तुकेन भाई, कहाँ जात हस? खुशी में नाचे जाथे। हैं? ये क्या हो गया? बहुत है एटीट्यूड। प्रैक्टिस। भैया, तोर शादी है, अतने बस्सात हस तेकर। कोन टुरी तोर दुनो शादी करी? तोर शादी सात जनम में नहीं होय। ये पहला वीडियो रही। दूसरा वीडियो तुकेंद्र छत्तीसगढ़िया। रैप वाला लगान दे। अरे। ये भी नया वीडियो। भैया, एक आध के खेत में छीत डारे तब भात डालता हूँ का? अबे, एक आध ठन साले पूरा 1 एकड़ खेत में धान ला छीत डरे हंव। जल्दी लान बे। हाँ, रुक, धर के हाथ, देखो। धर के हाथ मानत नहीं आज। पूरा साले भूख में दिमाग खराब हो गया भैया सारा ला। जल्दी आना रे। हाँ। साले जल्दी रे, वहाँ पानी डब्बा नहीं लाने का। अपने हिसाब से। ये का बात है? ये रे। भैया, का होगे, का होगे? बे, माँ कसम, सांप चाब दिस बे। अबे खेत के मालिक मैं बन जाऊंगा। अबे, ये रे। साले कोनो बना ना जल्दी बे। कोई है? कोई है? हेल्प मी, कोई है? अबे चक्कर आत बे मोला बे। भैया, भैया। ते दुष्ट है। भैया, भैया। हे भगवान, प्रकट है, मोर भैया बचा ले, वन देता। बचा ले, बचा ले। हैं? प्रकट हो भगवान। बेटा नागेश, अपन आँखी ल उघार। हाँ, भगवान। बाबा, भगवान। मैं तोर पर कल्लई मार के तोला एक ठन वरदान दे बर तैयार हो गया हूँ। अबे बाप रे। मांग, तोला का चाहिए? वो तो कोई अंडा रोल देगा, भूख लगा ये रे। जल्दी देगा, मोला भूख लगा। मारे छापड़ेला। ए नागेश, घर के मन ला भेज देबे जा, मोर काठी रे दा, बेचारा। काठी कर दी। रोलो में आऊं, ताला बजाऊं। या ते कैसे स्कूल नहीं गया टुरा? मैं काबर जाऊं भाई, मैं तुम्हारा बैग ले आपके हेरो, काबर नहीं ले हो? गांव भर के लइका मन ह झोला धर के स्कूल जाथे, का इच्छा पढ़ोइया बैग धर के जावे? अउ दिन तो झोला धर के गे रहे स्कूल, एक झन आदमी रोकवा किस कौन जाक बजारे बाऊ कह के। पढ़ोइया कहाँ जाना ते, चुपचाप जाए कर। मैं नहीं जाना, मार बैग लूं तभे जाऊं। तनी पर नहीं जा, कुछ नहीं जा। तुकेन जा तो ए टुरा बा बैग लान दे बेटा, ए टुरा जी छड़ा देथे। हाव। ए देख तुकेन भाई, ए उम्र के लइका मन ला ए भारी पसंद आथे। कपड़ा भी एक नंबर का ही है, मस्त टिकही। कलर ऑप्शन है बहुत सारा। ए टुरा बर ना सस्ता वाला बैग ला लेहूं, तभे ना 200-400 अंदर करे सकहूं। भैया, भैया। हाँ, हाँ। ये लूं, ये पांडा वाला बैग मस्त है, ये दे। हाँ, हाँ। ए भैया, ये पांडा वाला बैग कतना के का? ए भैया, 285 रुपया पड़ही, अउ कम कर दूं एमा। या बनेच कम, मतलब फुल घपलेबाजी कर सकते, अउ सस्ता वाला देखथों। ए भैया, एदे बैग कतना वाला है गा? एदे है? 200। 200? अरे नागेश, ये बैग ला रख रे, एकदम मस्त। ये है ना, तोर लोग लइका आज तक ले टिकही। मैं नहीं भाई वाला लूं, मैं पांडा वाला लूं। अरे ले ले ना, एक नंबर है। ते सोचा था बे कम वाला बैग ला ले, पैसा तोर गुरु है। हैं? बे, मैं कार पैसा खाऊं बे? हाँ, चल तो पांडा वाला बैग ला लेना। तोरो गुरु है वा। अब ये है चौथा वीडियो। लोकेश की वीडियो जितना लंबा है, ओकर इतना ही छोटे छोटे। कहाँ जात है? स्कूल जावे, होशियारी मत मार। मैं कोनो तनी जाथों ना, मोला पिछुल मत टोके कर। कई महीना ले महू स्कूल नहीं गया, महू जाना थो, महू ले आ जाथों। ये मत कर। दू-दी ठन, दू-दी ठन हमर आवास आहे जाने, एक संघरा पास हो जाही, देखबे ग्रेट डबल मंजिल खड़ा करहूं। हाँ बड़े। हाँ। ये काय खबखबा के धरे हव, कहाँ जात हवे? पल्ली हरे, वहाँ फेंकहूँ साले ला। काय हो गे बे, देखा? ये बने हे बे। आय। ये दे। अउ का, एक मस्त हे बे, काबर फेंकत हस? अरे यार, मोला नहीं सुहाथे, कर दे, फेंकत हे। अरे भाई, बन जा, हमारा ले कर, कैसे मुक्कू? अबे कहाँ जाने हवे ना? अरे ला ना। छी रे, चॉकलेट खा के बाद अंदर से थूके। अरे बाप रे। ये लो, अरे छत्तीसगढ़िया, सॉरी, नगेश के छठा वीडियो। पांचवा वीडियो, सॉरी। जानत हस कतका समझदार हे, तेला ये ले 50-50 बांटू। एला काय बांटू? तेकर ले ला मिर्च धन। वो। और देख। 20 रुपया दे हे ना, 10 रुपया मोला बाइज्जत देवे भाई। 10? हाँ, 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 10। ए, 10 देख ले। रुपया दुकान चिल्हर कर रखे हैं। बड़े खतरनाक लोग हैं। इसने लड़का भाई, सातों जनम देबे भगवान। ये है छठवा वीडियो नागेश के। काय राम राम के बेरा पैसा मांगत रहत रे? नहीं है पैसा वैसा। दे न वो 10 रुपया बाद दे न। नहीं है पैसा वैसा, वो दे हे, चाय पीना है पी। दोस्त के बिना काय मजा भाई। मेरे भाग यहाँ से। स्कूल के दिन छुट्टी रहतिस त लागथे। मांग एक से। अबे भैया, ये काय हरे? अरे, ये हा बीड़ी हरे, बीड़ी। एला ना बाबा मन पीथे, बाबा मन। त एला कैसे पियत हे? ये तो पत्ता के बनी। अरे, एला ना माचिस में जला के सूट सूट पीथे जाने। मोला समझ ही नहीं आया। एला बता ना कैसे पीथे? चलो डहन बताऊं, दीवाना महूं गर्मी आ गई साल। अबे देख एला ऐसे पी। आय, आय। अब रुक बेटा। जान दे रे। 100 रुपया दे, फेर अइसन में फोटो बड़े पापा ल दिखा दी। ये तेरे चल अब जल्दी मार झापट। मित्र। अब ये है सातवां वीडियो। मोला मया दे दे गोरी वो, मया करे। एक वीडियो और बचे हे। चुप ना रे भाई सुरहा, तोर गाना सुन के मछली मन भाग जाही। अरे, मोर प्रेम गीत ल सुन के मछली मन आही। मछली मारत हे। चुपचाप रह, अइसे आधा किलो मछली में तोला बंटवारा नहीं दूं। ये आबे नागेश युगल। हाँ भैया। के ठन मछरी फंदो हे भैया, मैं मछरी लूँ कि काय हूँ? हाँ, फंसा, लेकिन हमन नहीं बेचन। हैं? काबर नहीं बेचो निपोर? हमर मेहनत के फल ला हमन नहीं खाबो निपोर। अब देख तू, अब देख तू। हाँ भैया। सारा बेटा मन कोन रे, मोर तरी हम गाड़ी चलाथे। बाप रे। बे! ओ बे, रखवार हाथ कस रखते, चाचा जी, जल्दी लुका। भाग, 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 भाग। सारा बेटा मोर तरिया म गरी खेलत हो। कोन कनवा की तोर तरिया में गरी खेलत रहो? ये काय बे? ये कोन मोर डुप्लीकेट युगल? चोरी ऊपर सीना चोरी। उतना हो जाए कि आओगी राम इत्ता। अत्ता बहुत है वो, चटनी भी है। चल तो सील लड़ हम मस्त पीस के चीज। खाओ, खाओ। खाया मन ला रखवार के डर भई नहीं है। ना, ना, लामल टोर के सत्यानाश कर। आमा रखइया खबले कहाँ लागे निपोर? अरे बाप रे। फेर आज के बाद आमा चोराए नहीं जा। फेर मैं जाहूँ, मोला मारे ना, मैं ओकर आमा चोराहूँ तब मोर कलेजा ठंडा होही। जा रे भाई। जा, तू ही लपेटी। अच्छा, लुकाए हस रे बाबू। अब देख मोर दिमाग। लागथे ही सही मौका है। चार पांच छह ठा आमा ला लपेट के चल जा। जाल उल्टा नहीं पड़ीस। चलो, तो वीडियो खत्म होथे। वैसे तो नागेश की वीडियो अच्छा ही लगथे, तो वीडियो लाइक कर लेना, चैनल पे नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लेना। अब नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलथन।